হেল্ল' গাইজ, কিরকম আহা? তনি সবে ভালে আহা, মুই ভি ভালাই। তো তনি বেয়া আহা তো মই কোনো করে দিক নাই পারবো, কারণ মোর ভি ওই রকমই হালচাল চলতা। তো এখন ফাইনালি আমি I গেলি অফ রোড করে। তো অফ রোড করে মানে हमनी I গেলি हमनी के नदी किनारे। हमनी के नदी किनारे आली, सबको मैंने संगती गला देखो था, पीछे दिखे खड़ा। तो of road video बनाओ बोल के बहुत दिन से सोचत रही, of road video बनाओ बोल के। तो ऑफ रोड में वीडियो बनाना है तो फाइनली आज ऑफ रोड में हमें वीडियो बनाए काली। तो मोर লগर गला पीछे दिखे खड़ा हो। तो देखत पा, रॉकेट भी खड़ा हो पीछे दिखे। तो रॉकेट के बहुत दिन से ऑफ रोड नहीं कर रही, এখন नया नया ले लीजिए तो ऑफ रोड करा नहीं होत रहो। तो और टाइम भी नहीं मिलत रहा हमी के। तो आज फाइनाली आज टाइम ठीक कर दिलो। और गरमटा देखता है किरकम देह और फटाफटी है नहीं। तो हेड भी हमनी आई गली ऑफ रोड करे। तो सुंदर लोकेशनटा भी ठीक है और जगहटा भी ठीक है हमी हिंदे। तो बहुत दूर आले, मैंने हमनी घर से कम 2-3 किलोमीटर में दूर में आली। तो वीडियो बनाई के तो এখন অফ রোড করবো, হয় নাই? তো তনি ভিডিওটা দেখত রবা, তার পিছে গম পাই যাবা কীরকম লাগতো, হয় নাই? তো ভিডিওটা মিলাতে ही আর support of road में। দেখা তাই হয় নাই? তো ভিডিওটা দেখত রহা। तो फाइनली देखला ना कितना कष्ट होइले उइली सुइली मारे के। भी ज़्यादा से ज़्यादा फॉलो कर भाई, तोर भाई कष्ट करता है। ज़्यादा से ज़्यादा फेसबुक में जाके फॉलो कर और यूट्यूब के लिंक दे कहा, यूट्यूब के लिंक दिला फेसबुक में। तो वहाँ जाके यूट्यूब चैनल मोर आहो, तो वहाँ जाके सब्सक्राइब जल्दी से कर देबे। देख पाही ना रॉकेट के की हो गलो हाल। और ओरकम स्टैंड करे के बहुत कष्ट लागल, मेहनत लागल और हमने वो सब करते आही। और এখন तो रॉकेट के बहुत कुछ हो गलो, यही सब टेढ़ा हो, फिर भी और हैंडल में बालू सालू लाग के पूरा खत्म हो जा। फिर भी এখন আর অফ রোড দেখাবো তনিকে। এইদিকে জায়গাগুলো দেখা কিরকম আহা, यहाँ कितना खतरा है देख पाए। এই सब में हमने এখন অফ রোড করে যাব আর রকেট সঙ্গে। तो जाने ला रॉकेट के कितना अच्छा लागल रॉकेट संग वीडियो देख के। तहनी अच्छा पालो मोर वीडियो देख के, तो वीडियो धमाधुम जाके फॉलो कर दे भाई। देख के तहनी पार कर दिला, स्किप कर दिला, मुझे ठीक नहीं लागल। धमाधुम जाके फॉलो कर यार, तोर भाई भी के थोड़ा कोनो একটা হয় न। तो देखत रहा of road video तहनी के এখন देखाबो। तो এই गाढ़ा सब देख कितना गाढ़ा है ना, यही सब देख फिर पीछे यही सब में हमने এখন ऑफ रोड करने वाला है। तो वीडियोटा देखत रहा। ओ भाई, वो चल चल এদিকে আয়, এদিকে আয়। चल चल चल, देखो कमाल। वो वाह, ফলো করিলে ভাই। তো फाइनली এখন of road video हो गलो, है ना? तो देख पा था किरकम गरमाई गली, इतना गरम में भी कष्ट करता है हमने, है ना? तो रॉकेट के थोड़ा हाल देखाबो, रॉकेट के की की हलो, है ना? एनो काल तो सर्विसिंग में लेके है रॉकेट के, वैसे একটা অফ রোডে बनाई लेली, है ना? तो रॉकेट के হলো হ্যান্ডেল টেढ़ा হয়ে গেল, তার পিছে মোটর কাঠ ঢিলা হয়ে গেল। আর এখন ঠান্ডা দিনটা আলে सोचे এই মোটর কাঠ সব সবে खोल দেবো, ইকর थोड़ा मॉडिफिकेशन करबो इकर रॉकेट के, है ना? डिश थोड़ा ढीला হয়ে গেল। আর দেখ পাই হ্যান্ডেল সব মে কিরকম মাটি ঠিক যা, হ্যান্ডেল ছলা গেল, এটা ভাঙ গেল। তার পিছে ইয়া ক্রেশ হলো। আর তার পিছে হ্যান্ডেলটা দেখায় তোরা, হ্যান্ডেল কিরকম বেকা হয়ে গেল। এইসব ব্রেক গিলা উঠ গেল, মানে উপরে আর এইসবে টেঢ়া হয়ে গেল। হ্যাঁ, মোটর কাঠ গিলা। তার পিছে আর অসন গণ নাই হ, থোড়া ব্রেক কে প্রবলেম আহা, তো ব্রেকটা জলদি এসে ঠিক করে লব, হয় না? নাইট আছে, ভিডিওটা यहीं एंड করি। তো ভাই সবেন আচ্ছা পাবা তো शेयर ज़्यादा করবা ভিডিওটা আর यूट्यूब में जाके जल्दी मुखे सब्सक्राइब कर ले हैं।